मौत जो खालिक भी अल्लाह त जिंदगी जो खालिक भी बिनी जो खालिक अल्लाह जिंदगी भी खुदा जी नेमत मौत भी खुदा जी नेमत तवज्जो कजा जिंदगी भी अल्लाह जी नेमत मौत भी अल्लाह जी नेमत लेकिन सूरतूं बिनी जूं अलग अलग हन जिंदगी जॾहिं मिलंदी आहे त उहा इंसान जे सूरत में नेमत हूंदी आहे पर जॾहिं मौत ईंदो आहे त उहो फ़क़ति मुस्लमान जे सूरत में नेमत हूंदो आहे गाल न समझ में मां खोले समझाईंदुमि जिंदगी जॾहिं मिलंदी आहे त कहिड़ी सूरत में नेमत हूंदी आहे चो इंसानी सूरत में कहिड़ी सूरत में इंसानी सूरत में पर जॾहिं मौत ईंदो आहे त मौत नेमत सब कंहिंजे लाइ न हूंदो आहे जिंदगी सब कंहिंजे लाइ नेमत हूंदी आहे वाणे जे घर में पुट ॼाओ ख़ुशियूं थियूं यहूदी जे घर में पुट ॼाओ ख़ुशियूं थियूं मुसलमान जे घर में पुट ॼाओ ख़ुशियूं थियूं छो त इंसान ॼाओ आहे यहूदी जे घर में भी ईसाई जे घर में भी मजूसी जे घर में भी मुसलमान जे घर में भी इंसान ॼाओ आहे इंसान जे अचण ते ख़ुशी थी आहे लेकिन इहो ई इंसान जॾहिं मौत जे कंधीअ ते ईंदो आहे जॾहिं ज़िंदगीअ जा पल गुज़ारे ज़िंदगीअ जा साल गुज़ारे जॾहिं उहो ई इंसान जॾहिं मौत ते ईंदो आहे हाणे मौत सब कंहिंजे लाइ नेमत बणिजी कोन ईंदो आहे मौत उन जे लाइ नेमत बणिजी ईंदो आहे जंहिं ज़िंदगीअ में मुंहिंजे मुस्तफ़ा सां नींहुं लातो आहे ईंदो मौत सभिनी ते यहूदियत ते भी अचणो आहे ईसाईयत ते भी अचणो आहे मजूसियत ते भी अचणो आहे मुशरिक ते भी अचणो आहे काफ़र ते भी अचणो आहे मेघवाड़ ते भी अचणो आहे मुसलमान ते भी अचणो आहे जीअं जिंदगी सभिनी खे मिली आहे ईअं मौत जो ज़ाइको भी सभिनी ते अचणो आहे जिंदगी सभिनी जे लाइ ख़ुशीअ वारी इब्तिदा मगर जिंदगीअ जी इंतहा सब कंहिंजे लाइ ख़ुशी वारी कान हूंदी आहे तूं चवंदे त ओ सजण साईं जा फ़कीर कीअं सभिनी लाइ कान्हे हे सजण साईं जो ग़ुलाम तोखे जवाब ॾींदो मरंदो त मजूसी बि आहे मगर सुहिणो कफ़न उनखे कोन मिलंदो आहे मरंदो त यहूदी बि आहे किरोड़े रुपयनि वारो मगर सुहिणो कफ़न उनखे कोन मिलंदो आहे मरंदो त मुशरिक बि आहे उनखे अतुर ऐं अंबीर कोन लगंदा हन मरंदो त मेघवाड़ भी आहे उनखे कुल्हनि ते घोट वांगुरु कणी कोन घुमाइबो आहे केतिरी बि दौलत वारो आहे केतिरी बि दुनिया वारो आहे कंहिंखे तीली ॾेई साड़े छॾींदा कंहिंखे वञी दरिया में फिटो करे ईंदा कंहिंखे राति जे अंधेरे में अजीब अजीब रस्मूं अदा करे अलाए काॾे करे छॾींदा हे छाजे करे हली रहियो आहे मुंहिंजो अल्लाह उन्हनि खे ॿुधाए रहियो आहे मां ज़मीन ते तव्हांखे इंसान जे सूरत में पैदा कयो तव्हां जे माइटनि खे ख़ुशियूं ॾिनमि हाणे उन इंसानी सूरत जो क़दुरु उन सूरत में आहे छो त मुंहिंजो रब थो फरमाए मां पंहिंजे महबूब खे इन इंसानी सूरत में दुनिया में मोकिलियो आहे जेका हीअ इंसानी सूरत मुंहिंजे मुस्तफ़ा सां प्यार कंदी रब थो फरमाए भले गॾह गाॾे वारो गरीब छो न हुजे तवज्जो कर मुसलमान हिकड़े पासे उन वाणीअ या नान मुस्लिम खे रख जंहिंजे करोड़नि जा बंगला फैक्ट्रियूं ठहियूं पयूं आहिनि मरण उनखे बि हक़ आहे मरंदो पर कंदा काॾे जो साड़ींदा जवाब दे काॾे कंदा गाला गाला काॾे कंदा काठनि जा ढेर गॾु कंदा उन में पायूं ॾेई साड़ींदा हिकड़े पासे ग़रीब में ग़रीब मुसलमान खे वठ जंहिंखे पुट पुछण लाइ तयार कोन्हे महीनो गुज़री वियो आहे घर में केरु विहारण लाइ तयार कोन्हे घर जा सभई भाती बेज़ार लॻा पिया आहिनि कपिड़ा फाटी विया कपिड़नि खे को सिबण लाइ तयार कोन्हे पर मुंहिंजा यार जॾहिं मौत
जी घड़ी अची वई आ यार जो पैगाम अची वयो आ उन मिस्कीन जो जॾहिं रूह परवाज़ थियो होॾां घर जा भाती महीननि जो महीनो मुंह धोइण लाइ तयार न हुया अॼु जल्द में विया बाज़ार में वञी लक्स जा सुरहा साबुण वठी आया छाजेला वठी आया कदे तो गौर कोन कयो आ सजी महीनन जा महीना घर में पयो हो कपड़न के टाका बहणी कोन दिनो अज 12 मीटर नओ कपड़ो मुजा दोस्त अजीज वनी बाजार में वठी आया अच्छो हिरख जो कपड़ो वठी आया दाग खो सवा कपड़ो वठी आया दुकान ता वनी अतर वठी आया अतर भी नओ खपे साबुण भी नओ खपे कपड़ो भी नओ खपे सुई सगो भी नओ खपे अग में केर इस्तेमाल न करे मां तो खां तो पुछा आहे त मिस्कीन मगर हेडो प्रोटोकॉल छाजे करे मिली रहो आ जो इन करे मिली रहो आ जो मुझे मुस्तफा ते कलमो पढ़ी पो दम परवाज करे रहो आ मञा तो जिंदगी में नमाजूं घट पढ़ी मञा तो जिंदगी में इबादतूं घट कई मञा तो मां तो खां तो पुछा मौलवी साहब जे ला भी कफन न अचे जवाब दे मिस्कीन ला भी कफन न अचे गरीब ला भी कफन न अचे अमीर ला भी कफन न अचे ओहे साग्या 12 मीटर हुन ला भी अतर हुन ला भी साबुण हुन ला भी जे अमीर के कुल्हन ते खणन था बुदा गरीब के भी खणन था या न था खणन कदहीं भी कोन सोचो थई ओ मुसलमान ई राज कहड़ो आ मुजा दोस्त अजीज इहो राज बियो नाहे इहो राज हिकड़ो ही आ अज दुनिया छड़े करे उन सफर ते वनी रहो आ जह सफर में मुझो मुस्तफा दीदार कराईंदो आ याद रखी छदे अल्लाह जो निजाम कुदरत निहार अल्लाह जो निजाम कुदरत निहार केडो भी गुनाहगार मगर जदे कब्र में अची रहो आ कब्र में अचण का पहरी उनके बार बार धोतो वयो आ सुरहा साबुण लगाया वया सुठियों खुशबू लगायो वयो नवा कपड़ा पाराया वया कुल्हन ते सरगस कराया वया एडो प्रोटोकॉल दई करे कब्र में लाथो वयो छाजे करे जवाब दे एतरो प्रोटोकॉल तोखे भी मिलंदो इंशाअल्लाह ताला मुखे भी मिलंदो जेतरा वेठा हूं सबनी के मिल लेकिन गाल इन करे पियो कया त तोखे खबर पवे या इज्जत मिलनी जरूर आ छाजे करे मिलनिया दौलत जे करे न अगर दौलत जे करे या इज्जत मिले त रुगी वडेरन के मिले अगर इल्म जे करे या इज्जत मिले त रुगी आलमन फकीरन के मिले मुजा दोस्त अजीज न की दौलत जे करे न की हुस्न जे करे न की जात पात जे करे जदे सबनी के मिली रही आ सबनी इंसानन के न छो त मजूसन के न मिली मुशरिकन के न मिली यहूदन के न मिली ईसाइन के न मिली सबनी इंसानन के न मिली रही आ चो फकत मुसलमानन के मिली रही आ छाजे करे मिली रही आ हुन दुनिया जे तख्ते ते मुझे करीम आका ते कलमो पढ़ी चयो त अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीक लहू व अशहदु अन्न मुहम्मदन अब्दुहु व रसूल। गाल समझ में आए इज्जत मिली आ तो खां तो पुछा जेको मरण महल एडी इज्जत थोड़े कहजे करे जवाब दे गाला गाला कहजे करे या इज्जत ॾियारे केर रहियो आ गाला गाला केर ॾियारे रहियो आ दिलनि जो मालिक केर आ उन पत्थर दिलनि खे मेण केर करे रहियो आ साॻियाई पुत्र जेके अबो करण में ऐब समझंदा हा अज लोक जे लज खां सही गोढ़ा गाड़े रहा हन उन पत्थर दिलनि खे मेण केर करे रहियो आ जो मुंहिंजो अल्लाह
उहे साॻियाई पुट जेके अबे के ईद ते भी जुती वठी ॾियण लाइ तयार न आहिनि। अॼु 12 मीटर नओं कपिड़ो वठी आया। उन्हनि जे दिलि में इहा मुंहिंजा दोस्त अज़ीज़ मेण करे मोहबत कंहिं विधी चो अल्लाह, मोहबत विझण वारो अल्लाह कंहिंजे करे चो मदीने वारे जे करे। इहो समझ में ॻाल्हि आई। मदीने वारे सुहिणे मीर जे करे मुझे बेनियाज़ रब, मुझे बेनियाज़ रब पत्थर दिल खे भी मेण करे छॾियो। पत्थर दिलनि खे मेण करे उन जे चेहरे ॾिसण लाइ दीवानो बनायो। पोइ मूंखे सुवाल जो जवाब ॾे, जेको पत्थर दिलनि खे महबूब जे करे मेण करे रहियो आहे, जॾहिं क़यामत जो दिहाड़ो हूंदो बख़्शण वारो पाण हूंदो, ॿुधा मुंहिंजे महबूब जे करे ग़ुलामनि खे बख़्शे छॾींदो या कोन बख़्शींदो। याद रख मुसलमान, मुझो बेनियाज़ रब मेहरबानी कंदो ज़रूर, पर कंदो कंहिंजे करे चो मदीने वारे साईं जे करे। ॻाल्हाए कंहिंजे करे कंदो? मदीने जे मीर सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे सदके में मुझो अल्लाह मेहरबानी कंदो। इन करे हेॾे होॾे न ॾिस, जेकॾहिं दामन वठणी थई यार जी त देर न कर। मुझे मदीने जे ताजदार सल्लल्लाहु अलैहि व आलिहि वसल्लम जे दामन में ॿई हथ मज़बूत विझ, इंशाअल्लाह ताला जहिड़ो आहीं तहिड़ो बेड़ो पार थी।